जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं ह वादा करे रहेंव कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराहूं, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेकर आए हंव संगवारी हो कि हमन जुन्ना के समय म कामा नापन तौलन, काला, अनाज वनाज ला, गहूं वहूं ला। त ओ टाइम तो संगवारी हो नाप तौल के चलत होही ना काम ह। त ओ टाइम हमन कामे तौलन, कामे नापन, का बर्तन के उपयोग करन नापे तौले बर, क्योंकि पहिली तो संगवारी हो अतना ज्यादा गांव गंवई में ये वेटिंग मशीन, धरम कांटा, ये सब तो रहत नहीं रहिसे। त हमन ह आपसी आदान प्रदान मन कामा नापन, जैसे कि कोन ला आदान प्रदान करन के गांव के संगवारी हो पहाटिया आइस साल भर में अनाज मांगे बर, त ओला कैसे हमन नाप तौल के देन, क्योंकि जतना मन लगे वतना ओहू नहीं लेत रहिसे, हमू मन नहीं देत रहे। त संगवारी हो, ओकर बर भी एक ठन नियम रिहिस के गांव के नियम के हमन अतना, अतना मतलब ओला देना है, अउ अतना ओकर से मतलब बाकी ल बेचना है, अतना रखना है, ये टाइप के संगवारी हो नियम रहय। त ओला कामे नापन, कामे तौलन, ओकर बारे में आप मन ला आज मैं बताहूं। त बने रहो वीडियो में, अब लेवव इंट्रो के मजा अउ आगे देखो। त संगवारी हो, सबसे पहली बात करथन हमन ह थोड़ा एकर इतिहास के बारे में। त छत्तीसगढ़ में कतको जिनिस अउ बर्तन संग सहायक बर्तन प्रचलन में रहय संगवारी हो। सहायक बर्तन यानी कि एक्स्ट्रा हमन कुछ अउ जो अउ बुता बुता रहय तेकर बर रखे रहन, जैसे कि पानी भरे बर, कुआं जान त वहां से पानी लाए बर, अउ चावल वावल, जैसे कि आप मन ला पहिली बताहूं, अनाज वनाज ला नापे बर। त वही प्रकार संगवारी हो, घर में अनाज मापे खातिर कई किसम के बर्तन ला उपयोग में लाए जाए, जेन ला किसम किसम से नाम ले जानत रहेन, ओकर माप तोल के मात्रा घलो अलग अलग रहय। त उही संगवारी हो, इही सिलसिला ला चालू करत करत हमन आथन हमर पहला बर्तन में, जो है कठुआ। कठुआ संगवारी हो अनाज मापे के जिनिस आय। वो ह जैसे कि अन्य अउ जो जो बर्तन रहिथे वैसने रहिथे, पर एला संगवारी हो विशेषकर धान वान नापे के काम में लाए जाथे। अब दूसरा हवे खाड़ी। खाड़ी तो आप मन सुनेच हो संगवारी हो, यहू अनाज मापे के जिनिस आय, जेला 20 काठा के बरोबर एक काठी होथे। त मतलब संगवारी हो, 20 काठा अगर आप मन देखू त ओला एक खाड़ी कहिथे। अब बात करथन काठा। काठा संगवारी हो, यहू अनाज मापे के जिनिस आय, जेकर क्षमता संगवारी हो लगभग 1 सेर के बरोबर होथे। अउ आप मन ला पहिली बताहूं कि 20 काठा एक खाड़ी होथे। अब बात करथन संगवारी हो पैली। पैली भी संगवारी हो आप मन सुनेच होहू, यहू अनाज मापे बर धातु के बने एक पात्र आय, जेमा लगभग 1 किलोग्राम या 1000 ग्राम अन्न आ जथे या 1000 ग्राम चावल आ जथे संगवारी हो पैली में। अब ओकर बाद हरे चौथा नंबर में कुरो। कुरो संगवारी हो यहू अनाज मापे के जिनिस आय, ये पानी वानी भरे वाला नो हरे, जे ह लगभग 1 किलोग्राम के बरोबर होथे। अब बात करथन हमन ह तांबी। ये ह तांबा या पीतल के घड़ा जैसे बर्तन आय संगवारी हो, जेला लगभग 1 सेर अनाज मापे के खातिर काम में लाए जाथे तांबी ला। अउ ये ह संगवारी हो माटी वाटी के नहीं बने, ये ह तांबा या पीतल के ही बनथे। अब ओकर बाद आथे नंबर कोही के। कोही संगवारी हो, ये ह चावल वावल मापे के नो हरे, ये ह एकर क्षमता लगभग 250 ग्राम रहिथे, मतलब 250 ग्राम या एक पाव, जेला हमन घी वी नापे मतलब काम में लाथन। ये ह संगवारी हो, हमर गांव में तो पहाटिया यहाँ ज्यादा मिलथे कोही ह। अब ओकर बाद संगवारी हो, अब जितना बताहूँ ते ह मतलब लगभग दूध के ही काम में आए वाला हरे, अउ पहाटिया यहाँ विशेषकर यह मिलथे। अब बात करथन संगवारी हो सुतई के। सुतई संगवारी हो, पहिली दूध ले घी बनाए बेरा दूध के जमत परत ला संगवारी हो सुतई के माध्यम से निकालत रहिसे। मतलब कि जब हमन दूध ला डबकाथन त साइड साइड में पूरा जम जथे ना संगवारी हो, तेला हमन ह इही सुतई के माध्यम से निकालथन। सुतई ह सीप के बाहरी कठोर आवरण या कवच होथे संगवारी हो। एकरे माध्यम से पूरा वो साइड साइड में जितना भी जमे रहिथे तेला निकालथन हमन। अब फिर आथे नंबर दुहना। दुहना संगवारी हो, आप मन नाम से ही समझत हो, दुहना यानी कि दूध दुहे के या दूध ला दुहे के बाद जो रखे बर बर्तन ला उपयोग करथन, ये माटी के भी हो सकथे अउ माटी के ही होथे लगभग, तेला कहिथे दुहना। अब ओकर बाद करिया हांडा। करिया हांडा संगवारी हो, नाम से एकदम स्पष्ट है कि करिया कलर के एक ठन हांडा रहे। अउ हमर गांव में तो संगवारी हो, जब काकरो यहाँ बाबू जन्म धरे या कोई लड़का पैदा होए, त कइसे कहे कि हमर यहाँ हांडा होए हे, हांडा होए, मतलब लड़का मन ला हांडा कहिके संबोधित करे। एला संगवारी हो दहेज वहेज में भी मिलथे करिया हांडा हा। बात करथन संगवारी हो गुंड। गुंड संगवारी हो, आप मन कुछ अलग लगत होही, पर कुछ अलग नो हरे। ये ह गुंडी जानथो, गुंडी छोटे रहिथे अउ गुंड बड़े रहिथे। यह पीतल के बने रहिथे संगवारी हो, जेकर मुंह ह सकरे रहिथे, मतलब कि एकर ऊपरी परत ह, जहाँ से हमन पानी वानी रखथन, अउ ये पानी भरे के काम आथे संगवारी हो। अउ तहान एकर बहिनी गुंडी या एकर बाई गुंडी, ए गुंडी एक छोटे से बर्तन हरे संगवारी, छोटे नहीं मतलब गुंड से बड़े रहिथे गुंडी ह, यहू पानी भरे के काम आथे। अउ गागर संगवारी हो, गागर तो आप मन सुने हो, यहू गुंडी से छोटे रहिथे, ओला हमन ह बोरिंग वोरिंग भी लेगथन पानी वानी भरे बर। तहान बात आथे करथन संगवारी हो डंगी, येला संगवारी हो आ चमनी घलो कथे, जेला पानी निकाले के काम में लाए जाथे संगवारी हो। कुआं के पास तो आप मन ला अधिकतम मिलही डंगी ह। अउ तहान डूमा, डूमा संगवारी हो पानी, यहू पानी निकाले के काम आथे, पर यह छोटे रहिथे, जैसे कि हमन गुंडी उंडी से भी पानी निकाल सकथन डूमा से। ये संगवारी हो, एमन छोटे बड़े के, मतलब साइज में एकर मन के नाम पड़े, जैसे बड़े रही त गुंड, छोटे रही गुंडी, अउ बड़े रही डंकी, अउ छोटे रही डूमा, अइसने अइसने टाइप के संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में ये बर्तन मन के नाम पड़े हे।